जतका बइठे हो ततका झन। एक घांव अउ बजाओ, एक घांव अउ, प्लीज, एक बार अउ। बस, बस, बस। अइसने बजात रहो, क्योंकि तुमन ला बतात हंव। मान लो जाए मोर बात ह समझ में आ जाए दाई, त जोरदार ताली बजा दो। हाँ, अइसने। अउ मान लो जाए समझ नइ आही त, तहू ल ताली बजा दो। कइसे करबे, समझ नइ आही तो? तो रामचरित मानस के सुंदर यात्रा करथन, अउ यात्रा अइसे करबो ताकि हमन ला वो मंजिल मिल जाए, जहां तक हम सब ला जाना हे। बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, सात कांड के रामायण ला गोस्वामी तुलसीदास ल लिखे में 2 साल 8 महीना 26 दिन लागिस, के गुरुजी मन बताथे, तेला सुने हन। अब अतका भाव से सुनो, अब एला हमन कइसे टाइप के हमन आधा घंटा, 1.5 घंटा, 2 घंटा में हमन निपटान, विचार करना, मंथन करना इस बात को थोड़ा सा। त कई झन कथे भगवान राम ला जनम ले हे, कई झन कथे प्रकट होए हे, कई झन कथे अवतार ले हे। नेता मन कर जाबे त नेता मन कथे भगवान राम ह काल्पनिक हे, संत मन कर जाबे, संत मन कथे भगवान ला पाए बर तपस्या करे लागही, लोग लइका ल छोड़े लागही, मथुरा काशी में बसे लागही। कई झन हमन ला पूछ देथे, तुमन 12 महीना रामायण पढ़थो, तुमन राम ला देखे हो का? इसने आगू में बइठे रहिथे, तेला मैं पूछ देंव, ते देखे हस का कथो? हाँ, मैं देखे हंव। कहाँ देखे? टीवी में देखे हंव कथे। धनुष धर के खड़े रहिस कथे। लेकिन हमर मुनगा पेड़ में बइठे कौआ जोरदार चिल्ला के किहिस, अरे रे मानव, एक बार तो मोर बात ला जानो। अभी तुमन पितर पाख भर कौआ ल तुमन रोटी खवात हव, पूड़ी खवात हव, हमर कका बबा ए कहिके, उ कौआ कथा कहूं मैं। बइठ के कथे, अरे मानव, भगवान ल पाए बर अतका परपंच करे के जरूरत नइ पड़े। अगर भगवान राम के दर्शन करना हे तो ये सात कांड के रामायण ल पढ़, बाल कांड ल पढ़बे त भगवान के चरण दिखाई दिही, अयोध्या कांड ल पढ़बे त भगवान के कमर दिखाई दिही, अरण्य कांड ल पढ़बे त भगवान के पेट दिखाई दिही, किष्किंधा कांड ल पढ़बे त भगवान के छाती दिखाई दिही, सुंदर कांड ल पढ़बे त भगवान के गला दिखाई दिही, लंका कांड ल पढ़बे त भगवान के मुंह दिखाई दिही, अउ जब ते उत्तर कांड ल पढ़बे तो घुंघरालू बाल में मुकुट लगाए हुए मस्तक दिखाई दिही। ये मोर राम हे, उही रामायण जेला हमन पढ़े बर बइठे। 3 दिन के रामायण पढ़े के बाद में हमन आज उत्तरकांड में आए हन दाई, तो उत्तरकांड के सात्विक रूप हे कथे, मुकुट में पहुंच गए हन। अब समझो, जिसे उस पद मिल गया है, मुकुट बर कतका लड़ाई करथन हमन, हाँ, हाँ। सरपंच, पंच, काउंसलर, विधायक, सब बर हमन मुकुट के लिए इस सरताज के लड़ाई करथन। आज देखो, कौशल्या माता के मंदिर के स्थान में हम वो मुकुट के स्थान के चर्चा करबो। आज बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, बड़ा सुंदर भाव से लिखे दाई, जे प्रसंग के मैं चर्चा करत हंव। रामायण सुनत सुनत काय भूषण जी सुंदर कथा कहत रहय, गड़ू रहे तउन सुनत रहय, तो गड़ू रहे तउन एक संशय हो गेल, समझ नइ आइस का बात। मैं राम कथा ल सुने तो धन्य हो गए प्रभु, लेकिन मैं आने वाला कलयुग में ऐसा क्या बात होगा, उस बात को मैं जानने वाला हूँ। काबर रामायण कथा सुने के बाद मोर आत्मा तृप्त हो गे, मोला मोक्ष मिल गे लागथे, लेकिन आने वाला कलयुग में अइसे का बात होही, ती बात ला मोला बता देथे कि त कलयुग के बात ला कोन बताहे जानथो? हमर छानी में बइठे रहिथे कौआ बताय, ध्यान से सुनना अउ बइठ के सुनहू। हाँ, मस्त बइठ के सुनहू, गलत स्थान में नइ बइठे हो। हाँ, साल भर इंतजार करथो तब जाके हमन दे आथन दाई, सौभाग्य ल देखो, सोझे नइ मिले ये सब योग मन। हाँ, कतको झन मन कोरोना में सिरा गे, ओमन ला मिलिस का? बांच गे हम ते कम से कम एदे भक्ति भाव ला जानत हन। निवेदन करत हंव आप सबसे, मस्त बइठ करके सुनना, ज्यादा बेर नइ सुनो तो गुरुदेव ला आदेश कर दो, भैया एक एक घंटा गवा गा, हमन ला नींद लागत का देबे, वो पीला बत्ती जला दे, हमन चुचरुंग ले उठबो, पुचरुंग ले हमर रायपुर। हाँ, निवेदन करत हंव। अउ रामायण ला इसने सुने जाथे दाई, ये दे बस तुमन बइठे हो तिसने सुनहू, बस ये दे तुमन बुटुर बुटुर देखत रहू अउ मैं धुंकना का धुंकत रहूं। अउ हाँ, तुमन कहीं करही कहू त हमन रामायण वाला कहीं नइ करन, ये दे हमन पांच झन रथन, बस ये दे तुमन बुटुर बुटुर देखत रहू अउ मैं धुंकना का धुंकत रहूं। कहीं नाचा लीला होती त हमन कहीं कहीं बन के निकलथन, एमे कइसे करबे ले बता। ये दे भजन लगाबो अउ कथा कबे में कइसे कबे। अउ कई झन आके कइसे कथे, आपका रामायण मजा नहीं आ रहा है, मजा, तब मजा नहीं आथे त कइसे करन, तोर मुड़ी में बइठ जान। कइसेच करन ले त बता, एमे कइसेच मजा आही ले त बता। ओ दिन परन दिन एक ठन इसने दसगात रमायन में गे रहेन, एक झन उसने हल्का फुल्का लगा के आगे, आजकल तो दसगात रम घलुक मइनसे पी खा के जाथे। ओ दसगात रम इसने बइठे ते हल्का फुल्का लगा के आके कइसे कहथे, "आपका रामायण मजा नहीं आ रहा है।" त मैं केहेंव, "तुम्हर का कोन मर गे हे का गा? कल्लई अकन रोवत हो त मैं कल्लई अकन भजन लगात हों।" "नहीं, आपका रामायण मजा नहीं।" त कइसे तुम्हर दसगात रम सोहर गांव? तहन ते कूद कूद के नाचबे। त आदमी हर जगह मजा खोजथे, मजाच के सेती समझ में नहीं आय कि मैं कहाँ बइठे हों। रामचित मानस में बैठना मतलब एमे आनंद आथे, मजा नहीं आय। और मजा अलग स्थान होथे, ये सब के स्थान बने बने हे, जेमे मजा आना चाहिए। हाँ भाई, राम नाम काम नहीं करे, राम नाम काम करथे। कई झन किहिस उसने, एक झन गुटखा ल खात रहे, "कहाँ राम नाम काम करथे?" त गुटखा ल खा के राम राम कबे जी? गुटखा ल थूकत हस, ओकर बाद ते राम राम कबे? ये काम करही, राम नाम ले बर थोड़ा सा अलग स्थान बनाए लागथे। जइसे अब भाई ते नहानी में नहात हस त हु हु कर ना कर, ठंडा लागत त हु हु कर, त नहानी में नहात नहात हनुमान चालीसा ल पढ़बे। कई झन उसे नहात रहिथे, "जय हनुमान ज्ञान गुण", त वो नहीं काम करे, ओला नहा के निकल तब पढ़, तब तोर शरीर में काम करही। अब ते सोचत हो स्थान बनाए लगथे, स्थान, भाई राम नाम सत्य है कथो, तो राम नाम सत्य है जब हम बोलथन त एला हर जगह का उपयोग नहीं करे जाय, करके देखबे, करके देखबे न गा। राम नाम सत्य इतना प्यारा भाषा है, राम नाम सत्य है, 3 दिन ले बोले वास्तव में सत्य है। लेकिन कोनो आदमी मर गे ते दिन फबथे वो, कोनो आदमी मर गे तो मस्त लेत रथे, लई छितत जात रथे, राम नाम सत्य कहत रथे। उही राम नाम सत्य ल ते काली कोनो अच्छा जगह में बोल के देखबे। काकरो के जन्मदिन मनात हे, केक ला काटत हे अउ सब झन "हैप्पी बर्थडे टू you" अइसे गाना गात हे, अउ ते बीच में खुसर के कबे "राम नाम सत्य है, राम नाम", तोला केक दिही धुन देख दिही। नित काकरो का शादी में जाबे, टिकावन के हौला ल धर ले रबे, हौला ल देख सकबे त गंगाराम भैया राम नाम सत्य है, तोला भात दिही धुन लात दिही, हौला ल तोर ऊपर कचार दिही। अतका सुंदर में सुख, बेटी के बिहाव करत हों, राम नाम सत्य कर। तो राम नाम सत्य कहाँ बोले? अउ यहाँ बोल, क्या बात, सबके सब बोल, श्री राम जय राम, सीताराम जय राम, राम नाम सत्य है भैया। कितना सुंदर सत्य वातावरण बनत हे। अउ ये कलयुग दिखत का? एकरा भी कलयुग दिखत हे? नहीं दिखत हे। एकरा कोई प्रकार के कलयुग नहीं है। अगर आप ला कलयुग देखना है तो काली ई करा ऑर्केस्ट्रा कर, ई करा ऑर्केस्ट्रा कर, चार ठन अंडररोल वाला मन बगल में आ जाही। हाँ, काबर ओला मालूम है ऑर्केस्ट्रा में एकर रोल रथे, लेकिन यहाँ नहीं आ सके। ओला मालूम है कि ये स्थान में मोर कोई इज्जत नहीं होय, जे देखही ते मोला गारी दिही कि कोई यहाँ ये दुकान ला धर के नहीं आय। लेकिन वो स्थान बनाय लगथे, आज भक्तिमय स्थान बने हुए है माता कौशल्या के दरबार में। तो भगवान सुंदर भाव से किहिस, भगवान तीनों काम ल करे हे, लेकिन कलयुग की चर्चा करे बर का घुसुंड ल पूछिस, कैसे होय कलयुग, एक कन बता देते गुरुदेव। तो कौआ कथे, भले मैं जात के कौआ हूँ, सब झन मोला गारी देथे, मैं करिया हूँ, हाँ, मैं काला हूँ, लेकिन राम के मत वाला हूँ, अउ कभू मैं झूठ नहीं बोले हूँ, किहिस गरुड़। कभू मैं झूठ नहीं बोले हूँ गरुड़, लेकिन कोन जनी कलयुग के मइनसे मन का कोन बनाए हाना ल मैं नहीं जानों, झूठ बोले कौआ काटे, झूठ बोले कौआ काटे, ओतके में मोर जी रच ले करथे किहिस। भगवान कसम कहत हों, मैं झूठ नहीं बोले हों किहिस कौआ। मैं कभी भी ओकर छानी में नरियाए हों, चिल्लाए हों, ओला बताए हों, तोर गांव में का विपत्ति होने वाला है, तोला का सुख समृद्धि मिलने वाला है, मैं कूद कूद के बतात हों अउ कांव कांव भर करत हों, लेकिन मोर कांव कांव नहीं समझ पाए अउ दुनिया भर के कांव कांव में रांव झांव में फंस जाथे, लेकिन आज तक मोर भाषा ल नहीं समझिस। जिस दिन कौआ के भाषा हम समझना शुरू करबो, कौआ के दिशा ले समझ जाबो कि रामचरित मानस वास्तव में क्या है। रामायण मतलब आईना होथे दाई, आईना में चित्र दिखथे, लेकिन रामायण में चरित्र दिखथे। आईना जैसे झूठ नहीं बोले, आईना का आघू म ते खड़े रह, तोर चेहरा में कति करा पिंपल हे, तोर चेहरा कैसे खराब हे, तेला बता देथे आईना। वैसने रामायण बता देथे तोर चरित्र में का हे। त तोर चेहरा खराब हे कि चेहरा में पाउडर लगाबे, स्नो पाउडर लगाबे, त तोर चेहरा ठीक होही, धुन मोर चेहरा खराब हे कि दर्पण ल फोड़ देबे। दर्पण ल फोड़ देबे, तोर चेहरा ठीक हो जाही? नहीं, चेहरा में हम कुछ न कुछ लगाबो, तब जाके हमर चेहरा साफ होही। वैसने रामायण ह चरित्र बताथे, अउ इसे सुंदर भाव से लिखे, जे हम प्रसंग के चर्चा करत हन का। कलि मल ग्रसे धर्म सब, लुप्त भये सत ग्रंथ। दंभहि निज मति कल्प करि, प्रगट किए बहु पंथ। कलयुग के कैसे भाव हे? आइए, प्यारा से भजन के साथ में हम सुनथन और प्यारा से सुंदर भाव के साथ रामचरित मानस की यात्रा करे के प्रयास करथन। आइए सुनन, ओकर बाद चर्चा करबो कि कलयुग के का ये से सार बात हे, तेला लेके चलन। तो आओ, प्यारा से भजन आप सबके बीच रखें।